गप्पा कहला ना। हाँ बाघ थला तापरे तापरे आइडिया। हाँ कुआडे गप्प क गप्प आउ थरे गप्परे बाघ थला गप्प त आगु क तापरे क अबे त आगु क बालू बाघ आगु क बालू ए उठले मु कई कर का कदन का गप्प कहल था ना गप्प कहल तुम गप्प कहल था ना समझता गप्प बाघ थला तापरे क बाघ थला अम्मा पखाने तू थेलु बाघ थला मु थेलु